अजेरो मानव जन्म छ। आणि मानव जन्मेरो काहीतरी ऋण फेडे सारू आया छा। करतानी या याडी आज आपणेन चलेगी, पण ओर आज आपणेन जको आशीर्वाद चावच आणि आशीर्वाद मांगे सारू पूर्ण गणगोत परिवार ये सगासेण आज हजर हजर। करतानी याडीन बला, याडी। करतानी याडी बिना ई पूर्ण परिवार आज सुनो लाग, एक आंगणो सुनो लाग। करतानी वो याडीन केरो, आज तू स्वर्गेती छोडन तार परिवारे माझो, परिवारे। ए याडी बिना ओ आंगणो ठालो लाग। ए माता बिना रे, ए माली बिना आंगणो ठालो लाग। ए गुरु बिना रे आंगणो ठालो लाग। ए याडी बिना आंगणो ठालो लाग। आओ, याडी बिना आवडा आंगणो छ। वा, वा, वा। ठालो लागच, ते आपण मनक्या भरपूर छा। वा, वा, वा। पण कुणसी वातेर कमतरता छ। अच्छा। करतानी वो याडी आपणे माई छेनी। हा। करतानी वो याडी बिना आंगणो सुनो लाग, सुनो लाग। कत चलेगी, कत वलवगी, परिवारेन माता भुलगी, याडी बिना। ए याडी बिना रे आंगणो ठालो लाग। ए कत चलेगी, कत वलवगी। बोल भाई, बोल भाई, बोल। परिवारेन माता भुलगी, याडी बिना। ए माता बिना रे। आओ, कत चलेगी, कत वलमगी। वा, वा, वा। आवडा भले परिवारेन का भुलगी? हा, हा। करतानी या तू का भुलगी करतानी तार नामेरो हम जत्रा कररे छा। हा, हा, ये जत्राम कुणसे न कुणसे रूपे माई, हा, तार परिवारेन भेट देजो, परिवारेन भेट। परिवारे माई आणो लागो तोने। तेर सुखवारी आता पूछे ना। ए माता बिना रे। आणू लागो तोना ये घरे मा। एक बालकेरो रूप लेना। ए माता बिना रे। हो, हो, हो। एक नानक्यासो रूप ल। वा, वा। एक बालकेरो रूप ल। वा, वा, वा। करतानी हमार याडी आवगीच करतानी हमने जीवन समाधान मिल जाय। हा, हा। सुख मिल जाय। वा, वा। करतानी आज तोन बलाय जातो ना। बलारे। ये चालू पर हमारो ज्येष्ठ बंधु नागनाथ पोमा राठोड येने सामती 101 रुपया भेट, भगवान तम आशीर्वाद। चालू विषय सुरात करतानी असे प्रकार जे पवित्र आत्मा जर जावच, हा, हा। उनेरो काहीतरी दुःख आपणेन वच, आपणेन। घणो दुःख याडी भोगी जीवने मा। याडी पोसी बाल बचान याडी बिना। ए माता बिना रे। ए सोतारी जीवेरी परवा कीदी कोनी। परिवारेन धके मा पोसीनी। ए माता बिना रे। हो, हो। एक शून्य माईती विश्व घडाणो। वा, वा, वा। शून्य माईती विश्व घडाणो म्हणजे, हा, स्वतः कडेन सोल बांधन, वा, वा, वा। परिवारेन जको एक टेमेरो अनाज छे तो एक टेम भुके सोव। हा, हा, हा। आवडा परिवारेन जर पोसन आवडा संसार थाटच, वा, वा, वा। ये देव मनक्या छे तो कुण छ? ये साक्षात देवी छ, साक्षात देवी। दोन माळ गो रेणुकारो रूप, साक्षात कर रे तप। ए माता बिना रे। ए सारी तांडेरो सक धक दिटी। वा भाई वा, भाई वा। अब वेनी गाटा बेटी रे। ए बिना। हो, ई तांडो म्हणजे वरो परिवार। वा, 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 वा। ये परिवारेन कनाई नाकारी कोनी। हा, वा। ये परिवारेन कनाई बाजू बेस की कोनी। अरे वा, म्हणजे वा। आज रात जाओ, परभाती जाओ, कनाई जाओ। हा। या मार हनु हनु अडचण छ। छ, छ। लगेच चालूच। हा। आणि ओर सक दक मिटायवाळ, वा। येन कच साक्षात भवानी। हा। करतानी आजू देव छ। वा। आणि देवेर गणना ओ पंक्ती वेगी, पंक्तीर माई। तारे नामेरी से बाऊद बाती। शांत कर मने भावे दिया। ए माता बिना रे। वेळ घडी काई कळेनी। ए मानवेरो काई उरेनी। ए माता बिना रे। अहो, याडीन जीवतेपणेम कळगो। हा। मनक्यारो लार काई उरेनी। वा, वा। उरच काई? हा। फक्त कीर्ती रूपे उरच। वा रे वा। आणि कीर्ती करण रगे तो आपणो नाम काई तरी काढच। हा, हा। करतानी ऊ जो कीर्तीती वागी, करतानी वरो नाम लार रेगो, नाम लार। करतानी नाम लार रेगो, करतानी आज ओर नामेर गणना वेरी, ओर नामेर कीर्ती वेरी, ओर नामेर पूजन हवन वेरो छ। हा। करतानी वो देवीन ध्यान किदे, देवीन ध्यान। करतानी वो सेवकन ध्यान करा सेवा भाया। ए गोरमाटी समाजेरो तू कुलदैवत छी। वा, वा। पण तारो समाज तोती बाजू बाजू का जारो छ, तोती परको परको का विंडरो छ? वा। येन एक जाग भेळ बापू, तोन विनंती कराचा, विनंती। सेवा भाया रे, एकच तारो ठाव ठिकाणो रे। गरुराया रे। तोरा हो रे। गादी वाळो रे। सुणी वाळो रे। ए पोरा मागे तू तो कधी दिसेनी। धुंड धुंड तन हैरान वे बोलिया। धुणी वाळो रे। गादी वाळो रे। ए धुंडताणी देवू तोन पवरा ग देव। ए दिसेनी बाबू मुरती हमारे ना। गादी वाळो रे। धुणी वाळो रे। हो, हो। ये चालू विषय पर। वा, वा। हाँ? हाँ, ये चालू विषय पर हमारो SBI रो कर्मचारी नीलकंठ रामचंद्र राठोड, येनी सामू 51 रुपया भेट छ। भगवान तमार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात करतानी बापू तारो ठाव ठिकाणो कत छ? वा। तोर पौराम देखू तो पौराम बी दिसारो कोनती। कती मलकेम फुरतो तार मूर्ती दिसारी कोनती। हा, हा। पण तू कत जपरो छी, तारो ठिकाणो कत छ, ठिकाणो? तारी भारते माई बापू फरी आयो। ए काना कोपराम बापू तोन धुंडी आयो। अरे भाई वा। राजी वाळो रे। धुनी वाळो रे। पूरे भारते माई मार नाको फेरी। ए तारी कोनी दिशा दिस रे आवा सारिया। धुनी वाळो रे। गादी वाळो रे। हो, हो। रेखू तुकाराम जाधव, ये हमारे भेनू समती 21 रुपया भेट छ। भगवान तम आशीर्वाद, चालू विषय सुरुवात करतानी आपण बापून धुंडे पूर्ण भारते माई भ्रमण करी आयो। हा, हा। काना कोपरा माई तो धुंडी आयो। अरे वा। पण तार मूर्ती का मळरी कोनती, तू का मन दिसारो कोनती? हा। करतानी बापू, आज तार मूर्ती दिकायेर गरज छ। वा, वा। एक कलियुगे माई तोन आणू लागच, आणू। घणा धुरेती देखूचू बापू तोने। ए नंगारा पर तामरे थाळी वजाने। ए आजू, आजू रे। आजी बाबू रे। तारे नामेरो जाऊन गारा। भीमा धर्माणीरो आसो तू रे छोरा। धुनी वाळो रे। गादी वाळो रे। हो, हो। नंगारा वजान तारो चिंतन करेचा। वा, वा, वा। अनु तो हमने चिंतन वेरो कोनती। हे नी, हे नी। हमार संसार हे मर्रे छा। पिसा देखन चिंतन हरदा। हमने चिंतन करे हरदावच। हाव रे, हाव। लोक आंगेती पिसा दिने। दिने। हमने भजना हरदावच। वा, वा, वा। हमने छो विना देवळ भुलागे। हा, हा। करतानी हमने केर छ बापू, तार भजन असेच छ, वा, वा, की ये लोकून काहीतरी मळी जाय। हा, हा। पण आज लोक असे वो कोनी वेगे। हा रे। मुंडेती काहीतरी वाईट पण बोलला। हा, हा। आणि संतर मार्ग छोड दिने। अरे। आणि विकृतीला लागे, विकृतीला। लागे। मुंडेती भला माझा बोला रे भिया। अब तरी आखीन खोला रे। ओ बोला। ए मुंडेती भला माझा बोला रे भिया। ए मुंडेती भला माझा बोला रे भिया। अहो, भजन आखरी रेगी चा। जे मुंडेती बोलेवाळ छ ओर भजन रेगी। आणि जे मुंडेती भला बोलरेच नी, बोला गे। ओरे दप्तर गुंडाळतो आरो छ। हा, हा। आणि आपण देखेन मळरो छ। हा रे। करतानी मुंडेती भला बोलरो कोनी। हा, हा। सत्संगेम जत्रा मार्गदर्शन मळच। हा, हा। आणि सत्संगेमाई जत्रा मनक्यार प्रगती वच। अरे। ये दुसरे माई वेनी, दुसरे माई।